ख़ूबसूरत इंसान जे लाइ दिल सट खावई त सम्झ तुझी बर्बादी जा ॾींहं शुरू थी विया। ख़ूबसूरत इंसान जॾहिं दिल खे लॻण लॻे न त कोशिश कजां हुन जे क़रीब न थीजांइ। जॾहिं इंसान को दिल खे लॻंदो आहे न सो वरी उन खां बाद में चाहत थींदी आहे मां इन सां दोस्ती कयां। अॻिले खे तुंहिंजो गौर सां ॾिसण बि ख़बर ॾींदो आहे त हीउ शख़्स मुंहिंजे लाइ चरियो आहे, हीउ शख़्स मुंहिंजे लाइ पागल आहे। हिन जे अंदर में मुंहिंजे लाइ मोहबत आहे। पोइ तुंहिंजे आॾो उहो इंसान हेॾो फिरंदो त बि नमूननि सां, होॾो फिरंदो त बि नमूननि सां। इहो यादि कजे, शेख ज़ुबैर जो बयानु दिलि ते लकीर ते ग़लति ॻाल्हि कॾहिं बि न कंदुमि। रोज़ रोज़ तोखे चेंज नज़र ईंदो उहो इंसान, रोज़ रोज़ पाण खे ठाहींदो ईंदो उहो इंसान। जॾहिं रोज़ रोज़ पाण खे ठाहिण लॻे, चेंज करण लॻे त सम्झ त हू तयारु आहे तोसां वास्ते रखण जे लाइ। वरी जॾहिं ॻाल्हाइण में अंदाज़ ॾेखारे, ॻाल्हाइण में अंदाज़ ॾेखारे त तव्हांखे ख़बर पइजी वेंदी आहे त हे हाणे ख़्यालु ॾेखारे थो। सबर सबर, हेॾे ॾिस पुट, हेॾे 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 ॾिस, हेॾे मुंहिंजे यार जो फरमान ॿुधिजांइ। मौला अली हैदर करार इब्न अबू तालिब जन जो फरमान अथई, जेको इंसान ख़ूबसूरत ऐं हसीन लॻई सो ॿेली उन जे क़रीब न थीजांइ। क़रीब थींदे सो बाद में तुंहिंजे सुकूननि जा जनाज़ा खणंदई। इंसान न कर न कर न कर हैदर करार इब्न अबू तालिब जन जी ॻाल्हि खे नज़र अंदाज़ न कर। कर उहो जेको सुभाणे बर्दाश्त करे सघे, उहो न कर जो हौसलनि जे लाइ बि ॿियनि ॾे भॼणो पवई। हाय हाय, हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, जॾहिं साम्हूं वारो तोखे महबूब लॻण लॻंदो आहे न त इहो महबूब न थई, इहो तोखे बचपन में जेका माउ जी थन पीती न उहो थन जो ज़ाइक़ो यादि ॾियारणु आयो अथई। बहितर आहे क़दम उहे खण जेको सुभाणे पाण खे बि संभाले सघे, उहे क़दम न खण जो हौसलनि वठण जे लाइ बि दोस्तनि जे आॾो बदनाम थींदो बि। अॼु असांजे माशरे में भलियुनि ॻाल्हियुनि खे नज़र अंदाज़ कंदा, कूड़नि ॻाल्हियुनि खे अहमियत ॾींदा। भलियुनि ॻाल्हियुनि करण वारा वीचारा दर बदर लॻा पिया आहिनि ऐं कूड़ा ड्रामा ॾेखारण वारा उहे माशाअल्लाह आबाद लॻा पिया आहिनि। घबरायो न, घबरायो न, आले बैत बि त मिसकीन घराणे जो घर हुयो। हा, उन्हनि जो कहिड़ो क़दुरु हुयो। आले बैत ग़रीब घराणे जी आले औलाद हुई। हा, उन्हनि जो कहिड़ो क़दुरु हुयो। अॼु क़दुरु आहे सो उन्हनि जो ई आहे जेके शैतान इब्लीस जे पैरवी ते तव्हांखे था हलाइणु चाहिनि। उन्हनि जे मथां त तव्हां लख बि लुटाईंदो, हज़ार बि लुटाईंदो, घणो कुझु कंदो ऐं सुठियुनि ॻाल्हियुनि करण वारनि खे त तव्हां
मिड़ाई भी नज़रअंदाज़ कंदा आहियो। घबरायो न, असांखे रब रखी वेठो आहे। जेके रब रखे, जेके रब लर्श लज़ीम रखे, सो कंहिंजी माउ खे कहिड़ी ताक़त आहे जो कंहिंखे चखे।